आप मन के खूबसूरती के का राज हे? कौन से साबुन चुपरथस? भैया, हमन छत्तीसगढ़िया हन। अरे यार, हीरोइन तो बड़ जोरदार रहिस हे, भारी खूबसूरत रहिस हे। आखिर ये रहिथे कहाँ, कहाँ के हरे? नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छॉलीवुड के हीरोइन हे, एक्ट्रेस हे, हेमा शुक्ला जी हे, बातचीत करथन। जय जोहार मैम। सबसे पहले तो देखइया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन जो हमर पिक्चर गुइयां ला अतना ज़्यादा मया दुलार दे हो, ओकर बर भी दिल से धन्यवाद और दिल से बहुत सारा आभार। आप मन ला बहुत बहुत बधाई हो मैम कि साल के जो 2023 के अंत जात जात तक छॉलीवुड ला एक सुपरहिट मूवी मिल गे, ओकर लिए बधाई। मोला लगथे कि सुपरहिट फिल्म मिले हे, जेमा दर्शक के बहुत ज़्यादा, बोलते हैं, अहम किरदार हरे कि ओमन अतना ज़्यादा मया दुलार दे हे, तेकरे सेती अतना सुपरहिट फिल्म बने हे। तो दर्शक मन ला मैं एकदम दिल से आभार व्यक्त करना चाहत हूँ कि आप मन अतना मया दुलार दे हो, तेकरे सेती हमर पिक्चर सुपरहिट बने हे। आप मन के जो डबल रोल के किरदार हे गुइयां फिल्म में, ओला भी काफी पसंद करत हे, त कुछ दिक्कत तो नहीं हे, दो रोल करना है एक साथ ऐसे करके? मोला लगथे कि जैसे कि एक आर्टिस्ट, जैसे मैं एक आर्टिस्ट हूँ, तो आर्टिस्ट ला हमेशा चैलेंज अच्छा लगथे कि कुछ नवा करे बर मिलत हे। और मोर बर बहुत बड़े बात है कि छत्तीसगढ़ में पहली बार मैं डबल रोल करे हूँ। आज से पहले कोनो भी ऐसे डबल रोल नहीं करे हे और ये मोर बर बहुत बड़ा चैलेंज भी रहिस और मोला एमा बहुत ज़्यादा सपोर्ट मिले मोर पूरा टीम के, मोर पूरा टेक्निकल टीम मोला बहुत सपोर्ट करे हे। तेकरे सेती मैं दो अलग कैरेक्टर भी करे हूँ और पब्लिक ला, मतलब पब्लिक मन जब वो पिक्चर ला देखे तो ओमन ला लगिस कि सच में ये अलग-अलग कैरेक्टर है। और ये जब कोनो काम करथन ओकर बाद जब रिस्पॉन्स आथे और जब मोर से ये कमेंट करके पूछथे कि दीदी आप सच में जुड़वा बहिनी हो का, तो मोला बहुत अच्छा लगथे कि ओमन अतना ज़्यादा कंफ्यूज हो गए मोर काम ला देख के कि ओमन ला सच में लागत है कि मोर जुड़वा बहिनी है, बट मैं एकेच हूँ और मैं काम करे हूँ। मोर डायरेक्टर, मोर प्रोड्यूसर, मोर टेक्निकल टीम मोला अतना अच्छा काम करवाए हे, तो ओकर मन ला भी दिल से धन्यवाद करना चाहत हूँ। और पब्लिक तो सर्वोच्च होथे। त मैम, अभी डंकी अउ सलार जैसे बड़े फिल्म आ रहिस बॉलीवुड के, त ओकर से कुछ दिक्कत होइस गुइयां फिल्म ला? मोला लगथे कि हाँ, हमन बहुत, मतलब हमन ला लगत रहिस कि अतना बड़े प्रोडक्शन से अतना बड़ा सुपरस्टार मन के पिक्चर आथे, जेकर सेती हो सकथे कि हमर पिक्चर ला डाउन हो जाए, लेकिन एमा भी छत्तीसगढ़ के जो जनता मन हे, वो बहुत सपोर्ट करे हे और अतना बड़ा बड़ा पिक्चर लगे के बाद भी ओमन हमर पिक्चर गुइयां ला अभी तक मया दुलार देत हे। अभी भी 25 सेंटर म गुइयां लगे हे और कंटिन्यू हाउसफुल जात हे। तो ये सिर्फ आप मन के मया दुलार हे, तेकरे सेती हमर पिक्चर अतना ज़्यादा चले हे। तो आप मन अइसने मया दुलार बना के रखू। आप मन के जो हीरो रहिस अमलेश नागेश हा, ओला आप मन काबर बोल दे रहे हो कि गुंडा ल जल्दी मार दे वइसे? जल्दी मारे ल बोल दे रहे हो का? रुद्रा ल जल्दी मार देथे, वही कर लेना। दर्शक मन कहात रहिस कि अपन पब्लिक रिव्यू लेथन त अमलेश भैया गुंडा ल बहुत जल्दी मार दिस। त ओकर बाद थोड़ा दर्शक मन बोलत रहिस कि बोरिंग लगत रहिस हल्का से इसे करके। मोला लगथे कि जब भी एक सस्पेंस पिक्चर बनथे और हमर पिक्चर सस्पेंस है और छत्तीसगढ़ में पहली बार, मतलब पिक्चर तो बहुत सारा सस्पेंस वाला बने, पर पहली बार अइसने होए कि ऑडियंस जो रहिस वो सच में सस्पेंस में रहिस कि अरे गुंडा भी मर गए, ओकर बाद भी अइसने कांड होवत हे, कौन हरे? तो वो ओला बनाए बर हो सकथे कि थोड़ा बोरिंग आप मन ला लगे होही, लेकिन ओ सस्पेंस ला बनाए बर ये बहुत जरूरी रहिस, काबर कि अगर एक नहीं मरतिस तो और कंफ्यूजन होतिस। लेकिन पब्लिक भले जो भी बोले, लेकिन अतना मया दुलार दे हे तो मैं एकदम ओकर आलोचना ला भी दिल से अपनात हूँ। और बिल्कुल अगर नेक्स्ट पिक्चर हमन करबो, हमर जोड़ी, हमर प्रोडक्शन की तरफ से आही, तो बिल्कुल कोशिश हमन करिहा कि अगली बार म अइसने आप मन ला बोर झन कर। बोर मतलब कई दर्शक मन समझ जात हे, लेकिन कई नहीं समझ पात हे, ती मन बोलत रहिस मैम। त का दर्शक मन ला गुइयां के पार्ट 2 देखे ल मिल सकत हे? अउ दिलेश साहू के का रोल रही ओमे, गुंडा रही कि हीरो रही सेकंड पार्ट में? सेकंड पार्ट तो वइसने मोला लगथे कि बिल्कुल आप मन गुइयां ला भर भर के मया दुलार दो, बिल्कुल सेकंड पार्ट आप मन ला देखे बर मिली। काबर कि जतना पिक्चर ला अच्छा रिस्पॉन्स मिलथे, प्रोड्यूसर ला उतना ज़्यादा प्रोत्साहन मिलथे नेक्स्ट पिक्चर बनाए बर, नेक्स्ट पार्ट 2 बनाए बर, और उतना ज़्यादा टीम ला भी प्रोत्साहन मिलथे कि अतना जो मेहनत करे रहेन, पब्लिक हा अतना प्यार दे कि अब हर चीज़ एकदम लगत हे, अरे यार, का मेहनत, और से ज़्यादा मेहनत करना है। तो पब्लिक के जो प्यार होथे, वो हम आर्टिस्ट बर प्रोत्साहन होथे कि आप मन जतना प्यार दो, उतना हमन प्रोत्साहित होबो। और गुइयां 2 बिल्कुल बनही नेक्स्ट पार्ट। और बिल्कुल दिलेश सर तो आप मन जानथो, बहुत ज़्यादा मया दुलार करथो, अमलेश ला भी बहुत मया करथो। तो मैं चाहत हूँ कि जल्दी से जल्दी बने, जतना जल्दी आप मन ये पिक्चर ला जतना ज़्यादा और मया दुलार दो, तो उतना जल्दी पिक्चर बनही। तो सब आप मन के ऊपर है, तो आप मन ला जाना है सिनेमा घर में और पिक्चर ला देखना है और मया दुलार देना है। आप मन के गुइयां फिल्म सुपरहिट हो गे, त आप मन के पास तो अभी ऑफर के लाइन लग गे होही, बताते हुए का था ना कोई नेक्स्ट मूवी? हाँ, बिल्कुल, मैं यही बोलना चाहत हूँ कि लाइन वाला बात नहीं है। काखरो अगर आशीर्वाद आप मन ला मिलथे, प्यार आप मन ला मिलथे, तो बहुत अच्छा लगथे। और ये मोर बर बहुत सौभाग्य के बात है कि अतना बड़ा पिक्चर में मोला मोहित सर अतना बड़ा चांस दे हे कि मैं अतना बड़े, मतलब बहुत ज़्यादा एक्सपीरियंस कलाकार के संग में मैं काम करे हूँ और मैं बहुत कुछ सीखे भी हूँ। तो ये मोर बर बहुत अच्छा बात है और मैं यही बोलना चाहत हूँ कि मोला भी बहुत अच्छा लगे जब पब्लिक मोला खुले दिल से अपनाए हे और मोर काम की तारीफ करे हे। कभी-कभी ऐसने होथे कि हीरो के कारण हीरोइन दब जाथे, लेकिन मोला लगथे कि ऑडियंस मन मोर काम ला अलग से देखे और मोर काम में अलग से ओमन ला इंटरेस्ट आए और मोला कमेंट भी वैसने आथे कि दीदी आप मन सच में जुड़वा बहिनी हो का, पर दूसरे बहिनी के का नाम है दीदी? तो ये एक तरफ से ये होथे कि जो काम हमन, जो मेहनत हमन करे हन, ओकर आशीर्वाद ही है कि पब्लिक ला सच में वो चीज़ पसंद आए, वो पब्लिक सच में वो जानना चाहथे। तो ये बहुत बड़ा बात है और ऑफर की बात नहीं है, तो सब आप मन के आशीर्वाद है कि इतना ज़्यादा पिक्चर आप मन देखे हो, मया दुलार दे हो। ऐसने हर पिक्चर ला देना है। और जैसने मोर नेक्स्ट फिल्म कुछ भी आही, मैं अपन ऑफिशियल पेज में, हेमा शुक्ला में पेज है, इंस्टाग्राम है हेमा शुक्ला ऑफिशियल से, तो आप मन फॉलो कर लूहू, मैं जल्दी से जल्दी अपडेट करूँ। छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में आपके आना कब से होइस हे? मैं तो काफ़ी समय से आ चुकी हूँ छॉलीवुड में, और जतना दर्शक मोला भैया के चैनल के माध्यम से देखत हे, ओमन जानत होही कि बहुत पहले मोर बेलपान मेला, नाचों मैं और तितली और प्यार के नशा, मया के ठिकाना, बहुत सारा एल्बम भी आए हे और बहुत मया दुलार दे हे, बहुत ज़्यादा पसंद करे हे वो एल्बम ला। तो बहुत पहले से जानत हे और बहुत लंबा स्ट्रगल रहिस, लेकिन मज़ा आए हे स्ट्रगल करे में, काबर कि हर दिन आप मन जब सुबह उठते हो तो एक नया चैलेंज रहिथे कि आज को और बेहतर करना है। और आसानी से मिल जाए ओकर कदर भी नहीं होथे। तो मोला लगथे जो चीज़ स्ट्रगल से मिलथे ओकर कदर भी बहुत अच्छा रहिथे। और मोला सच में ये चीज़ के बहुत कदर है कि पब्लिक अब मोला जो मया दुलार देथे, बहुत अच्छा लगत हे। गुइयां फिल्म सुपरहिट हो गे अउ दर्शक मन के मन में सवाल है कि अरे यार, हीरोइन तो बड़ जोरदार रहिस हे, भारी खूबसूरत रहिस हे, आखिर ये रहिथे कहाँ, कहाँ के हरे, एकर शिक्षा दीक्षा का हे, माता पिता का करथे, ये सब सवाल ना दर्शक मन के मन में रथे, फैन फॉलोइंग मन के मन में रथे, तो आप मन बताते हो। बिल्कुल, मैं रायपुर के ही रहिया हूँ और रायपुर में ही पैदा भी घले होए हूँ, मतलब रायपुर में ही पैदा होए हूँ और रायपुर में ही रहिथों। और सच्ची ऐसे रहिथे कि हमन जब कोनो ला सच में अपन मॉडल मानथन या कोनो ला पसंद करथन, तो सच में हमर मन में इंटरेस्ट रहिथे कि कहाँ रहिथे, का करथे, कैसे ओकर ड्रेसिंग सेंस, सब चीज़ होथे। लेकिन मोला लगथे कि ऐसने कोनो बात नहीं है। हमर एकदम, मैं अपन इंस्टा प्रोफाइल में भी बहुत अच्छे से अपन पब्लिक के साथ खुद इंटरेक्ट करना चाहत हूँ, काबर कि ये जो बोल सकते कि एक कलाकार एक दर्शक के बिना कुछ नहीं होथे, दर्शक के साथ ही वो बहुत कुछ होथे। तो बिल्कुल मोला लगथे, और मैं रायपुर में ही रहती हूँ, मोर पढ़ाई भी यहीं चलत हे, अभी मोर पढ़ाई भी चलत हे और मैं यहीं रहती हूँ और आगे भी आप मन ला अच्छी अच्छी पिक्चर देत रहूँ। आप मन एक्टिंग के अलावा का मॉडलिंग के क्षेत्र में भी हो? हाँ, मैं मॉडलिंग करे रहे हूँ, लेकिन अभी मैं सिर्फ एक्टिंग पे ध्यान देवत हूँ। मैं मॉडलिंग से शुरुआत करे रहे हूँ। मतलब मोर कैरियर के शुरुआत जो होए रहिस, वो मॉडलिंग से होए रहिस, और ओकर बाद मोला एल्बम के ऑफर आए और ओकर बाद पिक्चर भी करे हूँ, लेकिन रिलीज नहीं होइस। लेकिन कोनो बात नहीं, ये जो रिलीज होए और आप मन जो अपनाए हो, ये बहुत बड़े बात है मोर बर। आप मन के खूबसूरती के का राज है? कौन से साबुन चुपरथस? भैया, हमन छत्तीसगढ़िया आदमी हन और दाल चावल खाथन और एकदम बोरे बासी खाथन, चीला फरा खाथन, यही हमर खूबसूरती के राज है। एक ठन गाना याद आ गे रहिस, कहा साबुन चुपरथस गोरी। मैडम के खूबसूरती ल देख के एक ठन गाना याद आ गे संगवारी हो, का साबुन चुपरथस गोरी। आप मन समझ सकते हो कि भैया ही बहुत अच्छे सिंगर है। देखो, एकर वॉइस सुनो। वॉइस तो मोर खराब है। ता ये कमेंट करके जरूर बताओ कि भैया के गाना कैसे लगिस। अरे, एक ठन गाना गवा देथन का संगवारी हो, पिवरा पिवरा वाला। नहीं, मैं कान के बाली में गाना चाहूँ, जो मोर फेवरेट लाइन भी है। दुनिया गवारा नहीं है मोला, तोर ले दुरिहा रह नहीं पाऊँ। तै मोर जिंदगी सारा जहान हस, तोला छोड़ के कहाँ जाऊँ। और ये पूरा जो गाना है, ये मोर जतना भी मोला देखत है, मोर दर्शक बर ही है कि आप मन बर दुनिया गवारा नहीं है और आप मन ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ। तो इसने मया दुलार बना के रखना है। ये देखत रहे संगवारी हो, गुइयां फिल्म के जो हीरोइन है हेमा शुक्ला जी है, इंटरव्यू करे हन। आप मन ला कैसे लगिस हे, लाइक, शेयर और कमेंट करके बताओ, ताकि आप मन बर ऐसने अच्छा अच्छा वीडियो लेके आवत रहन। साथ ही साथ हमर फेसबुक पेज ला फॉलो कर लेवव और इंस्टाग्राम में भी पूछ सकत हो, कुछ भी पूछना होई त। और मैडम ला भी हेमा शुक्ला नाम से इंस्टाग्राम आईडी। हाँ, इंस्टाग्राम आईडी जो है वो मोर हेमा शुक्ला ऑफिशियल के नाम से है, तो आप मन वहाँ पे भी मोला सवाल कर सकते हो, मैं बिल्कुल जवाब दूँ। और मोर ऑफिशियल पेज भी है हेमा शुक्ला के नाम से फेसबुक में, तो आप मन फॉलो कर लू, काबर कि फ्रेंड रिक्वेस्ट नहीं आवत है, काबर कि फुल हो गए है। तो मैं दिल से एकदम क्षमा चाहत हूँ कि वो मैं नहीं एक्सेप्ट कर पाऊँ, लेकिन हाँ, ऑफिशियल पेज ला आप मन फॉलो कर लू, जितना भी अपडेट रहते मैं सब अपडेट करता हूँ। और भैया ला भी दिल से धन्यवाद कि ओकर चैनल के माध्यम से मैं अतना झन से बात कर पाए हूँ, तो दिल से धन्यवाद भैया, आपने चैनल में बुलाया। मोर सौभाग्य के बात है कि मैं यहाँ आऊँ और भैया के साथ मैं दूसरा या तीसरा बार इंटरव्यू करत हूँ। और मोला बहुत मजा आथे भैया के साथ इंटरव्यू करे मा, और आप मन ला भी मजा आवत होही हमर ऐसे इंटरव्यू देखे मा। तो बिल्कुल भैया के चैनल ला सब्सक्राइब कर दू और मया दुलार बना के रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो देखत रहो 10 संगवारी, धन्यवाद।